ये आपने क्यों मारा? ये आपने क्यों मारा? शादी नहीं करनी थी तो क्यों मारा? आपने क्यों मारा? क्यों मारा? चेतन, चेतन। भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ के राम राम, श्याम श्याम। किसी वारदात नै बताण के साथ साथ हम न्यू आपस में बात करया करां कि भाई, यो जुर्म क्यों होया है, इस जुर्म तै क्यूकर बचा जा सकै है कोई और इसी परिस्थितियां में आ जा तो। कई भाई न्यू कहैं, सीधी वारदात बताया कर और फालतू का बात मत ना करया कर। लेकिन हमनै पता है कि ऐसी परिस्थितियां जिनके चलते जुर्म हो है, वो और किसी के साथ भी बन सके। उसमें कोई अच्छे रास्ते के ऊपर या कोई हमारी कहोड़ी बात उसके दिमाग में पहले आयोड़ी हो, वो सही निर्णय ले ले तो कोई जुर्म करने तै बच जा। हमारे पास फ़ोन भी आते हैं, लोग अच्छे रास्ते चले भी हैं। न्यू चर्चा करती करती वारदातां के दौरान हमने आप तै एक बार न्यू बतायोड़ी है कि लड़की इसी परिस्थिति में फंस जा, घर के तो कर दें हैं रिश्ता, या फिर किसे रिश्ता करी किसी जगह ब्याह दें हैं, लड़की का प्रेम प्रसंग हो, लेकिन मुंह फोड़ के अपने माँ बाप तै कही ना जा, उसकी हिम्मत ना बने अक मैं उरै ब्याह ना करूँ। अर चुपचाप जित माँ बाप ने तैयारी करी है, उड़ै ब्याह शादी कर दी, फिर पति नै वा मार दे है। अर फिर वा ले भी होई के, अर इब टपदे फिर लवर के गैल रहण लाग जाएंगी। इस चक्कर में जुर्म हो है, इस मेंटलिटी और इस खांचा में फंस्या पाछे। एक ऐसी वारदात बताऊंगा जिसका आज पूरे हिंदुस्तान में चर्चा है। हजारों करोड़ की प्रॉपर्टी का एक 26 साल का लड़का केतन अग्रवाल, उसकी मंगेतर ने अपने प्रेमी के साथ मिलकर 400 फुट ऊंचाई तै धक्का मार दिया, हत्या कर दी। ब्याह होण आला था इब नवंबर में। ब्याह की तैयारी किस ढाल की, एक इंडिगो का पूरा जहाज बुक कर राख्या था रिश्तेदारां खातर, यारे प्यारां खातर। और जो वीआईपी पैसा आले हैं रिश्तेदार उठ बैठ के, उनका खातर स्पेशल चार्टर्ड जो प्लेन हो है ना, वो बुक कर राख्या था, वीआईपी प्लेन जो है। 17 से 20 करोड़ रुपए शादी का बजट था। उदयपुर पैलेस, उस जगह पे शादी होने वाली थी इन दोनों की। वो दोनों कपल है, लड़की का नाम सिया गोयल, लड़के का नाम केतन अग्रवाल, महाराष्ट्र के पुणे के रहने वाले। लेकिन मुंह तै हिम्मत ना बनी सिया गोयल की, 20 साल उम्र है मात्र। न्यू ना कही गई माँ बाप तै कि थम जित ब्याह हो, उत मैं ब्याह नहीं करूँगी। सीधा प्लान बना लिया कि जिसके गैल ब्याह करवाओ है, उस नै टपका द्यां हाँ, फिर के राह रह जाएगा, फिर किसे न किसे ढाल इस खांचा में आपां फिट हो जाएंगे, या फिर थोड़ा ढीला सा प्रभाव हो जाएगा, आगे एक जगह टाल हो ली, तो न्यू है दूण घालणी एक हट हो जाएंगे, फिर घर का न्यू कह देंगे, देख उरै ब्याह कर दे, पाछे बात बन जाएगी प्रेमी के गैल। या सोच हो है, हो है, हो है। मान लो इसी सोच के चलते लोग जुर्म करे हैं, ब्याह होने वाला है उस टाइम के ऊपर भी और ब्याह होने के बाद भी। मात्र 26 साल का केतन अग्रवाल ने के दुनिया देखी थी। इबे उसका बाबू भी जीवे, इबे केतन की माँ भी जीवे, केतन का दादा और दादी वह भी जीवे। सारा भूंड डल रो रो के बुरा हाल है। बाबू न्यू कहे मेरी चेतन लाकड़ी बेटा दे, दादा न्यू कहे मेरी चेतन लाकड़ी पोता दे। बरले बैठे हैं और छोटा दुनिया माती गया। पूरा काम संभाला करता है, रियल एस्टेट का, प्रॉपर्टी का काम है बड़ा स्केल के ऊपर पुणे शहर में। पॉश इलाके में रहे हैं, बता दी हजारों करोड़ की प्रॉपर्टी इनकी भी, और सिया गोयल का परिवार भी करोड़पति, अरबपति, मसाले कारोबार है उनका। लेकिन दोनों परिवारों का 35-40 साल तै आना जाना, बढ़िया यारी दोस्ती, उठ बैठ, कति सुथरी ढाल न्यू जाणै अक भाई इसका बालक सड़िया है, परिवार सड़िया है। लेकिन मन्नै बेरा है ना, आप तै पहले भी चर्चा करी है, पहले दिख्या करता, आशिक हांड्या करते चक्कर काटते कि मैं जुर्म हुआ था, उन्हें बूढ़े देख लिया करते, ये होने लाग रहा है। समाज है ना घर आदि, लेकिन आज सोशल मीडिया का युग है, कुछ ना मेरा भाई, दिन में इंस्टा का और रात का अंधेरा में कोई कित जाओ, कौन बुझ जावे। सिया गोयल 20 साल की उम्र में घूंट मार्या करती, कथित तौर के ऊपर। बताओ, यह बात लिकड़ गई, इनकी वीडियो भी सोशल मीडिया पर चल रही है, लोगां ने डाली है। क्लबां में डांस लिया करती, सिगरेट पिया करती, फ्लेवर आला हुक्का तै छल्ले बनाया करती, न्यू कहें लोग बाग। 20 साल की उम्र में रईस घर की लड़की इस ढाल का काम करे, और इस चीज़ां की थोड़ी सी भनक जित रिश्ता कर राखे उन्हें लाग जा, तो वह न्यू कहेंगे, भाई, उरै दारूबाज वाला सौदा ना चले। या ये वजह बनी एक अरबपति बाप का बेटा मौत के घाट उतार दिया। कत्ती तलवा तलवी लागी। देखो, इब तो प्रेमी है, यार दोस्त उनके साथ तो सांझ होते घर तै लिकड़ जा, घूंट मारै है, क्लबां में जा है, डांस ले है, वारी से आवा है, रोज का बढ़िया रूटीन, बढ़िया स्वाद आ रहा है जिंदगी में। जिंदगी में इस ढाल के जो नौजवान जो नए नए उठे हैं, 18-20 साल, सब ज्यादातर इस ढाल के मजे लेणा चाहवैं, जिनका ब्यूत सै। जिनका ना ब्यूत सै, तो बते छोरे थमनै बेरा, टाट के ऊपर गोबर का तसला, के कूड़ा तसला, बड़ाई का नौली है कि अपना भाई खेतां में दिया रहा, चारा ल्यावैं हैं खूब। गरीब घर की लड़की होगी ना, घर का सारा काम भी करेगी, पढ़ै भी गी, कॉलेज स्कूल में जाणा है वो भी जागी, माँ बाप का भी काम में हाथ बटावैगी, खेत क्यार में भी जोटा मारेगी। लेकिन ज्यूं ज्यूं ब्यूत होता जा है तो हम न्यू सोचां हैं, भाई अगला घर जाणा है, क्यों छोरी दुखी करी। उस लाड लाड का चक्कर में उसनै ज्यादातर लोग तो रसोई का काम तै सीमित रखते हैं। और जो रिच क्लास आ जाए हैं, उनका तो रोटी बनाणी भी घरां ए हो है। वो न्यू सोचें हैं, जो भी छोरी मांगे वाए, पैसा ले, हम बुझ जाए कोन्या, ऐश करो भाई, ऐश करण का टेम है। ये बड़े बड़े लोग हैं, उनको तो अपणे आम देहात में के हो है भाई, छोरा का दोस्त है छोरा, छोरी के दोस्त है छोरा, छोरी हो जा है। उनका लड़की लड़की के साथ उठ बैठ करेगी, तो जाणा है तो उनके के साथ जाओ। यो गाम में एक छोरा और एक छोरी है, दोनों ने कही, ये दोस्त हांड के आवां। तो जवानी की टेम में दोस्ती किस ढाल तै किस चक्कर में हो जाए, तो उन्हें सुथरी ढाल बेरा है। बेशक कोई शहर आला है, उसनै न्यू कह तो सोच बदलो, मेंटालिटी बदलो, लेकिन सब नै बेरा है वो चीज़ एक फिर किस ढाल तै चल्या करे। के नौबत आ गई थी कि भाई 20 साल की उम्र में इस लड़की की शादी करनी पड़ गई थी। उम्र 20 साल है, लेकिन कोई घूंट मारण लग जा, दारू पीण लग जा, क्लबां में हांडण लग जा, बड़ी संख्या में अवैध संबंध हों, कोई गिणती ए कोनी किसे सांगां की, तो उस टाइम के ऊपर के होया करे? माँ बाप नै भेज लेते, माँ बाप न्यू कहा रहा, भाई किसे न किसे डगा दे। लेकिन कूड़ा डगाणा हो है, डगा के कवाड़ बंद करणे हो ना, वो कूड़ा उल्टा ही भीतर बड़ जा। लोग बाग न्यू सोचें, ये गंदगी है, इसनै थारा तै काढ दो और हाँ बेशक बड़ जाओ। खुद की लड़की की कमी की बेरा हो, या घूंटमार है, नशेबाज है, चरित्र तै किस तरह की हो है, लेकिन साइड दे इसनै ऐसी जगह नौकरी आला का ब्याह दो, इन्हें बढ़िया प्रॉपर्टी किल्ला आला ब्याह दो, कमी नहीं देखी थारी लड़की में, कमी के है। और उसके बाद उसनै समझाओ ही नहीं, बस ब्याह दी, म्हारा पंडा छूट गया, अगला आप जाणै। भाई साहब, इंडोनेशिया में तो, इंडोनेशिया की बाली जो जगह है, वहाँ पे प्री वेडिंग शूट के लिए जाणा था। शादी होण तै पहले भाई अमीरां चोचला हो हैं, फोटो उतरवा के आवांगा इंडोनेशिया में जाके, समुंदर का किनारा लोट लाट के, एक पल्लड़ सा लहरा दी पाछा लुगाइयां के, और उनका फोटो उतारी जा, हांडी जा है पहाड़ां में के। तुमने देखी होंगी घणी इसी वीडियो वीडियो। वो प्री वेडिंग शूट खातर जा रहे थे चार जणे, दो तो ये खुद थे, केतन अग्रवाल और सिया गोयल थे, और दो और थे। तीनों का पासपोर्ट निकाल, इस केतन का पासपोर्ट खो गया। क्यों, कित खो गया? साथ रहा करते, साथ जाते, सामान कट्ठा लेके चाले थे, बगा दिया राह में काढ के, इका ध्यान कोनी। क्यों तो डगर गया तो बॉयफ्रेंड नाटै था, पर उसके साथ एकली जाएगी तो टाइम स्पेंड होगा नहीं, हम खोना नहीं चाहते दोनों के राह में। उसनै उल्लू काट रही थी इतना दिन तक। भाई साहब, यो लड़का इतना प्रेम कर बैठा था इस तै, अंधा प्रेम जो है। 19 जून नै जन्मदिन था, एक महीना पहले ही 18 मई नै काउंट डाउन करके हर रोज गिफ्ट दिया करता। एक वीडियो तो सोशल मीडिया काफ़ी वायरल भी हो रही है। ये बड़ा फूल अपना जो लगे रह रहे ना, फिर क्या रहा भाई, वो छोटा फूल, ये बड़ा फूल दे है इस तरह, और ऊपर सनरूफ खोल दे है, ऊपर भी निरा फूल लाग रहा है। Thank you. तेरा शर्माना मेरी जाना कभी रख लूं छुपा के। भाई, पैसा की तो कोई कमी ही ना थी भाई, महसूस भी हो इन रिश्ता तक, दोनों खुश भी हैं, लेकिन विश्वास कैसे करे इस लड़की के ऊपर? गले भी मिल रही है, आ ऊ करके मुंह पाड़ के, वाओ वाओ करे रही, वो भी करे है, thank you भी बोला है, स्टेटस भी लगाया है, और मारे पाछे न्यू लिख रखा, बहुत तावड़ा छोड़ के चला गया, मैं क्यूकर जीऊँगी। इंस्टाग्राम पर स्टेटस लगा रखा। 18 जून नै रोला राला घाल की लेगी, बोले लोहगढ़ का किला है, वो तांड के आवांगे। पहले भी एक दिन लेगी थी, अर पहले ये प्रेमी प्रेमिका जो थे, चेतन चौधरी अर या सिया गोयल, जा ए देख आए थे कि या जगह परफेक्ट है, उरै टपकाणा है यो। कोशिश पहले भी होई थी इन्हें टपकाण की, लेकिन उस दिन लोग बाग के में धोरै आगे थे, गेरण ना पाए ऊपर तै। 18 जून नै घर के नाटैं, लेकिन नंगताणे लेगी, चालण दो, मतलब वो खुद ने फोन घुमा दिया। आपके घर तै तो क्यों दाव थी कोनी कि तांडो। जो इसका मंगेतर था, उसके घर ने फोन करके, "मम्मी जाण दो, हम घूम के आएंगे, जन्मदिन है, सेलिब्रेट करें।" ठीक है भाई, जाओ। गए, या तस्वीर देखो, हुड्डी पहर रहा है इसका बॉयफ्रेंड, और ये दोनों मंगेतर एक तरफ खड़े हैं फोर्ट के ऊपर। 33 डिग्री तापमान में कोई हुड्डी पहरेगा? नीचे कच्छा पहर रहा, ऊपर हुड्डी पहर रहा। इसा के सौदा सर्द गर्म हो री के? पुलिस आळा नै उरै ते शक होया था। यो घूम फिर के आया, आगा के रेलिंग पर के उल्टा आया, इतने बाट देखा थी, आगा न्यू बड़ा है, न्यू बोली, "देखिए नीचे कितना बढ़िया नज़ारा है।" यो भी आग्या पाछा अंदर, या भी गप दे धक्का मार दे नीचे जाके, 400 फीट नीचे जाके डेथ। फिर रोळा घाल दिया, हो हल्लड़, हा हुल्लड़। एक दिन पहले भी कोशिश करी थी, न्यू ए धक्का मारा था, लेकिन झाड़ी थी आगे, इसकै पड़ ना पाया। न्यू बोली, "सांप आ गया था तेरे पां कै तळै, मैं तो तन्नै बचाऊं थी।" अर विश्वास कर लिया इंसान ने। देखो, उसके बाद फिर चला गया इसके साथ घूमण। अंधा विश्वास पे कह रहा है ना, विश्वास नहीं कर सकता यार, मंगेतर है, गिफ्ट दे रहा हूँ, हंस के एक्सेप्ट कर रही है। ये तस्वीरें देख लो, पकड़ लिया दोनों। 20 साल की उम्र में जेल जा रही है सिया और इसका मंगेतर। मंगेतर के करे, दुकान चलावै एक। सिया, आपने क्यों मारा? सिया, आपने क्यों मारा? शादी नहीं करनी थी तो क्यों मारा? सिया, आपने क्यों मारा? अरे यार, कम से कम माँ बाप की तो कदर कर लो। ठीक है, प्रेम हो गया तो माँ बाप भी जोटा मार देता तो वो भी अरबपति हो जाता भाई, या करोड़पति हो जाता। मुंह फोड़ के कह दे ना कोनी जाणा, पर मारया क्यों? सीधी बात है यार, या अपणा माँ बाप तै कहण की हिम्मत नहीं, क्योंकि माँ बाप ने भाई मुंह पाड़ा, जब भाई रुपये दे दिए, खर्चा करा, लड़ा ली, माँ बाप ने बुरा लाग जाएगा। बस इस बात का चलते माँ बाप ने बुरा ना लाग जाए, माँ बाप की इज्जत नहीं ना हो, इसलिए दूसरा का लाल ने मार दिया। यार, उनका तो घर उजड़ हो गया कति। किस लिए कमाई? दादा परदादाओं की प्रॉपर्टी एकदम से वैनिश होगी, के काम आओगी उनकी वा? सोच देखो। फिर इसलिए इस बात ने आज मैं दोहरा रहा हूँ, इस परिस्थिति में कोई भी हो, के तो लेके भाज जाओ भाई, हो किसी का ब्याह हो जाए, ब्याह पाछे यो काम कर दी ही ये। के तो लेके भाज जाओ, जिसने भाजना है, किसी ने मारो मत, किसी का घर बंद हो जाए, किसी ने मार के थम नहीं जी पाओगे, थम पकड़े जाओगे, ना पकड़े जाओगे तो भाई साहब कीड़े पर के मरोगे। मारो मत किसे ने, उसको उसका हाल के ऊपर छोड़ दे। ये न्यू कह के बाबू न्यू कह के बता तो दे, कमती मुंह में घाल दे म्हारे, किसा तरह फोटो भिजवा दे, हम उस टाइम के ऊपर कैंसिल कर दें 7 दिन। एक बार मुंह में तो घालनी थी, लेकिन बाप की इज्जत, बाप की उठ बैठ से बाप की बेइज्जती हो जाएगी, उस ना कही गई, अपने घर के ना मनवाए गए और दूसरा का कत्ती उज्जड़ कर दिया। के रह गया भाई? उस्सा खातर कमाया जा रहा था, दादा द्वारा भी, बाप द्वारा भी, सारा कुणबा बैठ के रोवै है। ये है दोस्तों आजकल की नई जनरेशन। और 20 साल की उम्र में मर्डर कर दिया। अकेली सिया जिम्मेदार है? उसकी परवरिश जिम्मेदार है, उसको जिम्मेवारी नहीं दी गई। अमीर हो, अरबपति हो, तो उसको न्यू नहीं सिखाओगे कि इंसानियत के हो, न्यू नहीं सिखाओगे कि भाई बता किस राह चाल रहा है, शादी तै पहले न्यू नहीं बूझोगे तेरी जिंदगी में कोई और है या नहीं है, पता नहीं है। अपने बच्चों का ध्यान रखो, सब कुछ पूछो उनसे, सब कुछ सिखाओ उनको। नमस्कार।